अरे हम उते जा रहे मुखिया नो, अबे यारे, और भाई उते जग्गू को देखे आए। काय मिलला भज्जा, हमें मोड़ा दिखानो का? अरे, तू मोड़ा नहर में सफर रहो तो, वो जाने की के मोड़ा ने बचा लो, नहीं अबे तो मुंडा बनवा फिर रहे होते। का कह रहो भज्जा? सही कह रहे। अरे, मियो मोड़ा दुनज्जा रात में भओ तो, ते चाहे तो बाके गोड़े बांध के नहर में फेंक दीजिए, बिटकुलवा तो कड़े आए, मुंह घुमारा भोसड़ी को। अरे घुमा नहीं रहे भज्जा, उन्हें चार पांच जने ठाड़े थे, बेन से पूछ लीजो, ते मोड़ा ऊसे बलबुआ छोड़ा तो नहर में। वो तो तेरो नसीब सही है तो के बच गओ, नहीं तो अबे तुम दूसरो मोड़ा खुलकाबे की कोशिश करते। अरे ते रन दे, तेरो कबे ब्याह हो गओ तो जब हम फटी चड्डी पेरे फिरत ते, तेने ये कही तो खुलका नहीं पाओ। वो तो हमारी बहू उल्टो करवटा ले ली, नहीं तो अबे हम तिरिल लगा देते। अब तू से ना हूँ ने मूसर, मंजीरा तो हल गए। और सुनो, वो तुम्हें मोड़ा को ब्याह भी नहीं भओ, बाने कुलकुली मज्जा के दर्शन भी नहीं कर पाए। अरे, दर्शन तो कर लेती बाने हल्के ही में, वो तो कुदरा गेती चलाबो नहीं सीखो, नहीं तो हम अबे नाती पोता खिलात फिर रहे होते। अगर तुम्हें नहीं करवाने हुए मोड़ा को ब्याह, तो नसबंदी करा दो। सरकार 40,000 रुपया दे रही, खाओ पियो ऐश करो भसड़िया के, ते फिरत रहे चाहे ते। लग जाइए। हम तो सही कह रहे थे, तुम्हें उल्टी लग रही, खाओ ते ही। लुगाई ले आने का मेरा मन करता, खर्चे से मेरा दिल डरता। वाह, आज तो ठंडो पानी है। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, सुबह शाम अंडा खाना चाहिए। जा ठंडे पानी से तो हमारी दुकान की चाउमीन भी कुकर गई। का रे, इते निकल। का है रे? दो मुटाके दे नहीं पाई, इना आगा मुंह चलात, बिटकुल फोन नहीं पिछाई फिरात रहे। अरे हमने तुमसे का कही कि इते निकलो और ये कपड़ा उठाओ और चलो घरे। और निकल रे। मुँह लगत काऊ ने बाप की चाबी ऐंठ दई, वो मुँह में इत्तो पेड़ दे जासे बाकी पहले भगलू। तेरे मुँह सुख से जियन दे है कि नहीं? जासे सही तो मोड़ियन से 376 ठुकवा लऊं, सो जेल में दाल रोटी तो खाऊं। अरे तुम घरे चलो, घरे ही दाल रोटी खज्जो, और हमने सुनी के तुम नहर में बच गए डूबत से। कौन की हो रही जा लोपू लोपू, को कहेगा जा झूठी, हमारे सामने की तो हम साय में तो पेड़ दी थी। अरे वो मिलो तो मिलला गली में, वो कह रहो तो कि तियो मोड़ा नहर में बलबूजा ले रहो तो। अरे ऊ की बहू की बेल, हम जा रहे बाके घरे, हम बाके घर गूला में लोहाते हैं बलबूजा। जा कह रहे कि कल परो रिश्तेदार आ रहे, अगर वे पूछे कि मोड़ा का करत, तो तुम जाना किज्जो के पेड़ा पानी करत। अरे पापा, हम तो जा कह दें कि हम तो ऑनलाइन पेड़ा पानी करत। मतलब पापा एक दूसरे को पैसा भेजत। हाओ बेटा, हाओ। पापा, आज तो तुमने मी मन की बात कर दई, ना हम बिना भावरन की काऊ की मोड़ी भगा ले आते और डांग में हाओ, हाओ, हाओ करते। मादल्लू, तुम मेरे को इतनी लट्ठ चला है कि तुम्हारा मूसर मिले जरिया पे और तुम मिले पुलिया में। जा गाँव मोहल्ला में को होगा सवा शेर, बिटकलुआ को पुलिया में डार के यमुना, गंगा, सरस्वती तीन ही नदी दिखा दे हैं। अरे हम ब्याह तो तुम्हारा 2 मिनट में करवा दे हैं, लेकिन तुम ही होगा मोड़ियन के चक्कर में लबेरिया। अरे लबेरिया नहीं भा, अब हो रही कछु हुज्जे। का हुज्जे? का हुज्जे? अब हम जा रहे। चले जाओ बेटा, परदनिया। गाँव के आदमी के किते जा रहो जो नंगा पड़ंगा। पिसी तो अच्छी दिखा रही, बापूजी ने बई तो अच्छी है, तरक में हाथ और लगा देतो, सो आधे पद्दे पैसे ही मिल जाते। का चंपतिया, पानी भरत में रही लठिया। साले, हमने अपनी मम्मी पे तुम्हें बेलना ना डरवा दओ, तो हमारो नाम चंपतिया नहीं। चंपतिया, तुम्हें देख के हमाओ दिल को रोम रोम खड़ो हो जात। आओ कभी पुलिया में। का रे, का कह रहो? हम सरपंच से कहें डरवा दे हैं तुम्हें चप्पलन की माला। अरे वो का डारे माला, हमने पुलिया में डार दई बाकी बहू में माला। तुम भी आओ कभी पुलिया में। तेरे का चला छटाई बंद हो, भैंस को ला झई लगो लगी आवे। देख ले तो कौन खोला जी यार, चलो पुलिया में, देख चंपतिया, मैं तोसे ब्याह करबो चारो। ब्याह करोगा? हाथन से कपड़ा धोत धोत मैं थक गओ। मशीन चाहिए। हाँ, समझ गई पगली। अब देखत मैं जिने, अब अगर वो जिन पर आए तो रामलाल काका से क्या खे करो तुम? देख चंपतिया, मैं तो एक गाना सुनाऊं। सुना। ये गाना बहुत ही ट्रेंड कर रहो। कजरा रे, कजरा रे, तेरे काले काले नैना। हाँ, तो भाग दे सन, ठलुआ मोर नहीं आते हैं। तुम आज जो हमारी पुलिया में। ओ बीबी, ओ बीबी, तेरे बर्थडे पे हम मूसर लाएंगे। हमरे गांव में कैण मणज्जा आए, हमरे गांव में कैण मणज्जा आए, हमरे गांव में कैण मणज्जा आए। का रे करिया, इतिया। का रे, बार मार बनवाबे गओ के नहीं? पापा, पैसा ही नहीं हते, बार कहाँ बा में बनवा ले आते। का रे, मम्मी नो से ले लेती, अबे दओ तो मम्मी को 500, धरे हो जब अपनी बटुआ में। मम्मी का हग रही, खेती को है सो अपई में घूस लेत, मूंगफली को अपई में घूस लेत, पिसी को अपई को घूस लेत। अब का हम का करें, मूसर नीचे मूसर। इतिया हम बताएं का नीचे। तुम दो रोटी खा रहे भाई, बहुत है। पापा, अब तुम शांत रहो ना, हम तुम्हें घर गुला में पवावे हाल बंजारो छोड़ दे, तो जब ही शांत होंगे तुम। बंजारो का छोड़े तुम, तुम्हारे बहू की बिल में बिल्ला पेड़ दी। पापा, रिश्तेदार कब आ रहे थे? अरे अब नहीं आ रहे, तुम तो कर रहे बिल्कुल टोन ही टोन पे बातें। पापा, टोन ही टोन पे तो आजकल मजा है, और तो सब मुँह माया है। अरे तुम जब मुँह माया में से निकलो और हमें देखो, हमें। अरे तुम्हें का देखो, गाँव की लुगाइयाँ ने देखो, हगबे जा रही सो मेकअप कर रही, पानी भरबे जा रही सो लिपस्टिक लगा रही, हम तो देखो ही देखो तो मूड खराब हो जात। आयो, आयो, आयो। तुम काय देखत बिने? अरे अपई गली जाओ, अपई गली आओ। हाँ पापा, तुम कह तो सही रहे, हमें मोड़ियन के चक्कर में लवेरिया हो गओ। बेटा, तुम मलेरिया से तो बच जे हैं, लेकिन लवेरिया से नहीं बचे, फका से फटत चले जे हैं तुम्हारे। काय पापा, जाकी कोनो दवाई तो हो जे? हौ हैगी। बताओ। चील को मूत पी लो। काय बेटा, लग गओ झटका? तू तो जा लगा थप्पड़ यार तू। लग जा, बार बनवाया है। ले रुपया ले जाओ और बार बनवाया। और जल्दी अज्जी। वो नहीं ले रहा, 100 को ले रहा, 100 को। चले जाओ। काका, ए काका, एक बात सुनो तो, एक बात कहने। का कह रहो? देखो तुम्हारा मोड़ा कित्तो बिगड़ गओ। देखो। ओ जग्गू! हाँ पापा। इतिया। जाके फिर दुखन लगी। जो देख का हो रहा चिप्पा चिप्पी। जो का हो रहा हो तो चिप्पा चिप्पी। ये तेने रे में फलियां सी तो बजा रही, आज हो ही जाए आर के पार, आजा। आजा, हो जाए, आजा। अरे फेंक दे गई में। ऐसी मोड़ी मोड़न को तो ऐसे ही खलखाने चज्जित। पापा छोड़ दो, गलती हो गई, गलती, गलती हो गई, गलती। बेटा छोड़ दे, नहीं फिर तू ब्याह को कर ये भूत। अरे मैं तो भगा ले आऊँ, भगा ले आऊँ। बचाओ, बचाओ, ओए, और गेरे लटका दो। हैं? लड़का भी तो। पापा, तुम अपनी गली जाओ, मैं अपनी गली। वो अपो काम करिए आज से। आओ। ते भी कर दिया अपो काम। आओ, मैं तो कर ले, चाहे मैं डरो रहे। और पैसा मांग भी आओ तो 20 सकेटा दो के मुँह दे। आओ, उतने का छे रहे हो रखा।